नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी के बारे में, जो कि आप सबके बीच में एगो नया धमाकेदार फिल्म के मुहूर्त आज ही कैले बड़े, जोना फिल्म के नाम ही बहुत ही शानदार बा। जी हाँ, हमेशा के तरह फिल्म के नाम निरहुआ जी के नाम के साथ जोड़ के रखल गईल बा, जो कि बा निरहुआ बनल करोड़पति। जी हाँ, निरहुआ बनल करोड़पति फिल्म के नाम रखल गईल बा। आप लोग सामने मुहूर्त के फोटो देख ही सकतानी। और हमेशा के तरह ए फिल्म में भी आप लोगन के निरहुआ जी के साथे साथे आम्रपाली दुबे जी नजर आई हैं। फिल्म के आज मुहूर्त भइल बा, साथे साथे एकर शूटिंग भी स्टार्ट हो चुकल बा। फिल्म के IP स्टार पिक्चर द्वारा बनावल जा रहल बा। उमा शंकर प्रसाद जी फिल्म के निर्माता बाड़े, डायरेक्टर बाड़े मनोज नारायण जी, और एसोसिएट प्रोड्यूसर बाड़े यानी कि एसोसिएट निर्माता बाड़े आयुष राज गुप्ता जी। क्या आज एकर शुभ मुहूर्त हो चुकल बा। आज से एकर शूटिंग भी स्टार्ट बा। बहुत जल्द एकर शूटिंग के वीडियो, फोटो और अपडेट आप लोगन खातिर लेके आते रहम। बस आप लोग चैनल के सब्सक्राइब करके हमनी के साथ बने रही, और वीडियो पसंद आयल बा तो लाइक करके ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।